पाठ्य विषय दुई शब्द पढ़िबा ओ लेखिबा दुई अक्षर थिबा शब्द चर हसेकार ची थर हसेकार ठी चिट्ठी पर हसेकार पी ठी पिट्ठी चर हसेकार ची नर हसेकार नी चीनी गर हसेकार गी नर हसेकार नी गिनी जर करे जा कर हसेकार ती जाती नर करे ना कर हसेकार ती नाती कर करे का नर हसेकार ली काली बर करे बा नर हसेकार ली बाली चर करे चा नर हसेकार ली चाली पर हसेकार पी तर करता पिता हर हसेकार फी तर करता पिता च कर हसेकार की चौकी मोर करे माँ तर हसेकार टी माटी दर हसेकार दी दंतेन दिन बर हसेकार बी दंतेन बिन मोर करे माँ छर हसेकार छी माछी छोर करे छा तर हसेकार ती छाती र कर रा तर हसेकार ती राती